इहो निर्माण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो अहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उनवान आहे मैटलैब में आरायुनि जी रदोबदल, मैनिपुलेटिंग अरेज़ इन मैटलैब। हिन लेक्चर में पाण सिखंदासीं त कंहिं आराईअ जे हिक या घणनि अंसरनि जो क़दुरु कीअं बदिलाइजे, कंहिं आराईअ मां हिक या हिक खां वधीक सिलसिलेवार अंसरनि खे कीअं मिटाइजे, ॿिनि आरायुनि खे पाण में कीअं गॾाइजे ऐं आरायुनि जी माप यानी साइज़ कीअं बदिलाइजे। सभ खां पहिरीं पाण हिक सिफ़ वारी आराई ए टाइप कंदासीं। हाणे फ़र्ज़ु करियो त इन आराईअ में काटू 3/5 वारे अंसर जो क़दुरु पाण खे बदिलाइणो आहे। इहो आराई ए जो चोथों अंसर आहे। इन ॻाल्हि जी पक पाण मैटलैब जी कमांड विंडो में करे सघूं था। पाण टाइप कंदासीं ए ऐं नंढियुनि ॾिंगियुनि में 4 ऐं पोइ एंटर दॿाईंदासीं। मैटलैब जी कमांड विंडो में पाण खे ए जे चोथे अंसर जो क़दुरु काटू 3/5 नज़र अची रहियो आहे। पाण चाहियूं था त काटू 3/5 जी जाइ ते 1/4 अची वञे। इन लाइ पाण टाइप कंदासीं ए नंढियुनि ॾिंगियुनि में 4 बराबरि आहे 1/4 ऐं एंटर दॿाईंदासीं। ए जे चोथे अंसर जो क़दुरु 1/4 थी चुको आहे, जेको अॻु में काटू 3/5 हो। हाणे फ़र्ज़ु करियो त पाण खे ए जे हिननि 3 अंसरनि जो क़दुरु मटाइणो आहे। इहे ए जो चोथों, पंजों ऐं छहों अंसर आहिनि। अहिड़ी पक करण लाइ पाण कमांड विंडो में लिखंदासीं ए ऐं नंढियुनि ॾिंगियुनि में 4:6 ऐं एंटर दॿाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त ए जे चोथें, पंजें ऐं छहें अंसर जा क़दुर उहे ई आहिनि जेके पाण खे बदिलाइणा आहिनि। पाण इन्हनि जी जाइ ते 1/3, 1/4 ऐं 2.1 रखणु चाहियूं था। इन लाइ पाण टाइप कंदासीं ए नंढियुनि ॾिंगियुनि में 4:6 बराबरि आहे वॾियुनि ॾिंगियुनि में 1/3, 1/4 ऐं 2.1 सेमीकॉलन ॾेई एंटर कंदासीं। हाणे पक करण लाइ पाण ए टाइप करे एंटर कंदासीं। पाण ॾिसी सघूं था त अंसर चोथें, पंजें ऐं छहें जा क़दुर बदिलजी 1/3, 1/4 ऐं 2.1 थी चुका आहिनि। हाणे पाण आराई ए मां को अंसर कढी छॾणु सिखंदासीं। हिन वक़्तु ए में 9 अंसर आहिनि। वर्क स्पेस में इन जी माप 1/9 नज़र अची रही आहे। मतिलब त इन में 1 सिफ़ ऐं 9 क़तारूं आहिनि। फ़र्ज़ु करियो त पाण आराई ए जो पंजों अंसर कढी छॾणु चाहियूं था। हिते 5/4 आराई ए जो पंजों अंसर आहे। ए नंढियुनि ॾिंगियुनि में 5 बराबरि आहे ख़ाली वॾियूं ॾिंगियूं ऐं पोइ सेमीकॉलन लिखी एंटर कंदासीं। हाणे पाण ए लिखी एंटर कंदासीं। पाण ॾिसी सघूं था त आराई ए मां 5/4 वारो क़दुरु निकिरी चुको आहे। इहो अंसर निकिरी वञण खां पोइ हाणे पाण खे ए जी माप 1/8 नज़र अची रही आहे। मतिलब त इन में 1 सिफ़ ऐं 8 क़तारूं आहिनि। मतिलब त हिकिड़ो अंसर निकिरी चुको आहे। हाणे पाण चाहियूं था त आराई ए जो चोथों, पंजों ऐं छहों क़दुरु आराईअ मां निकिरी वञनि। पाण ॾिसी सघूं था त ही आराई ए जा उहे ई 3 क़दुर आहिनि जेके पाण कढी छॾणु चाहियूं था। इन लाइ पाण टाइप कंदासीं ए नंढियुनि ॾिंगियुनि में 4:6 बराबरि आहे ख़ाली वॾियूं ॾिंगियूं ऐं एंटर कंदासीं। पाण ॾिसी सघूं था त उहे 3 क़दुर जेके पाण कढणु चाहिया हुआ उहे निकिरी चुका आहिनि ऐं वर्क स्पेस में आराई ए जी माप 1/6 नज़र अची रही आहे, जेका अॻु में 1/9 हुई। मतिलब त 3 अंसर निकिरी चुका आहिनि। हाणे पाण आराई बी टाइप कंदासीं। आराई बी दरअसल हिकिड़ो तानियो आहे जंहिंमें 5 सिफ़ूं ऐं 7 क़तारूं आहिनि। बी बराबरि आहे वॾियुनि ॾिंगियुनि में 1:7 सेमीकॉलन 8:14 सेमीकॉलन 15:21 सेमीकॉलन 22:28 सेमीकॉलन 29:35 ऐं एंटर कंदासीं।
पाण ॾिसी सघूं था त वर्क स्पेस में वेरिएबल बी अची चुको आहे ऐं उन जी माप 5/7 आहे। मतिलब त उन में 5 सिफ़ूं ऐं 7 कतारूं आहिनि। फ़र्ज़ करियो त RIB जो हीउ अंसर जंहिंजो क़दुरु 11 आहे तंहिंजो क़दुरु पाण मटाए ॿुड़ी करणु चाहियूं था। इहो B जी ॿीं सिफ़ ऐं चौथीं कतार में आहे। मतिलब त इहो अंसर 2,4 आहे। पक करण लाइ पाण B नंढियुनि ॾिंगियुनि में 2,4 लिखी एंटर कंदासीं। हाणे इन जो क़दुरु मटाए ॿुड़ी करण लाइ पाण लिखंदासीं B नंढियुनि ॾिंगियुनि में 2,4 बराबरि आहे ॿुड़ी ऐं एंटर दॿाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त B जी ॿीं सिफ़ ऐं चौथीं कतार वारो अंसर जेको अॻु में 11 हो उहो हाणे ॿुड़ी थी चुको आहे। हाणे फ़र्ज़ करियो त पाण सॼनि सारनि 6 अंसरनि जा क़दुर बदिलाइण था चाहियूं। इहे 6 अंसर RIB जी ॿीं ऐं टीं सिफ़ में आहिनि ऐं टीं, चौथीं ऐं पंजीं कतार में आहिनि। पक करण लाइ पाण कमांड विंडो में लिखंदासीं B नंढियुनि ॾिंगियुनि में 2:3,3:5 ऐं एंटर दॿाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त ही 6 उहे ई अंसर आहिनि जिन जा क़दुर पाण बदिलाइण चाहियूं था। फ़र्ज़ करियो त इन्हनि 6 क़दुरनि जी जाइ ते पाण ही 6 काटू क़दुर रखणु चाहियूं था। इन लाइ पाण टाइप कंदासीं B नंढियुनि ॾिंगियुनि में 2:3,3:5 बराबरि आहे वॾी ॾिंगीअ में काटू 1 विथी ॾेई काटू 2 विथी ॾेई काटू 3 सेमीकॉलन काटू 4 काटू 5 काटू 6। वॾी ॾिंगी बंदि करे एंटर कंदासीं। पाण ॾिसी सघूं था त अॻूणा क़दुर 10, 11, 12, 17, 18, 19 हाणे गुम थी चुका आहिनि ऐं उन्हनि जी जाइ ते 6 काटू क़दुर अची विया आहिनि, यानी काटू 1, काटू 2, काटू 3, काटू 4, काटू 5 ऐं काटू 6। हाणे हिन ताने मां सॼी सारी कतार कढणु सिखंदासीं। फ़र्ज़ करियो त ताने B जी हीअ कतार कढी छॾणु था चाहियूं। इहा ताने B जी टीं कतार आहे। पक करण लाइ कमांड विंडो में लिखंदासीं B नंढियुनि ॾिंगियुनि में 2:3 लिखी एंटर कंदासीं। ॾिसी सघूं था त ही उहा ई कतार आहे जेका पाण खे कढणी आहे। त कॉलम कढण खां पहिरीं इन जी माप 5/7 आहे। इन खे कढण लाइ कमांड विंडो में टाइप कंदासीं B नंढियुनि ॾिंगियुनि में 2:3 बराबरि आहे ख़ाली वॾियूं ॾिंगियूं ऐं एंटर दॿाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त ताने B मां 3 कॉलम निकिरी चुको आहे। वर्क स्पेस में इन जी माप हाणे 5/6 नज़र अची रही आहे। मतिलब त 5 सिफ़ूं ऐं 6 कतारूं। हाणे सिखंदासीं त कंहिं ताने मां मुतअदद कतारूं कीअं मिटाइजनि। फ़र्ज़ करियो त ताने B जी 5 कतार खां वठी आख़िरी कतार ताईं सभु कतारूं कढी छॾणियूं आहिनि। कमांड विंडो में इहे 3 कतारूं ॾिसंदासीं। इन लाइ कमांड विंडो में टाइप कंदासीं B नंढियुनि ॾिंगियुनि में 5:एंड। हीउ कॉलन चवे थो सभु सिफ़ूं ऐं हिते लफ़्ज़ एंड आख़िरी कतार जी नुमाइंदगी करे थो। मतिलब त 5 कतार खां वठी ताने जी आख़िरी कतार ताईं। पाण ॾिसी सघूं था त ही उहे ई 3 कतारूं आहिनि जेके पाण खे मिटाइणियूं आहिनि। पाण टाइप कंदासीं B नंढियुनि ॾिंगियुनि में 5:एंड बराबरि आहे ख़ाली वॾियूं ॾिंगियूं ऐं एंटर दॿाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त ताने B में बाक़ी शुरूआती 4 कतारूं बचियूं आहिनि जॾहिं त आख़िरी 3 कतारूं मिटिजी चुकियूं आहिनि। वर्क स्पेस में ताने B जी माप 5/4 नज़र अची रही आहे। मतिलब त 5 सिफ़ूं ऐं 4 कतारूं जॾहिं त अॻु में इन में 5 सिफ़ूं ऐं 7 कतारूं हुयूं। हाणे ताने मां का सिफ़ कढणु सिखंदासीं। फ़र्ज़ करियो ताने B मां हीअ सिफ़ कढणु चाहियूं था। हीअ ताने B जी चौथीं सिफ़ आहे। पक करण लाइ कमांड विंडो में लिखंदासीं B 4, ऐं एंटर दॿाईंदासीं। हीअ 4 चौथीं सिफ़ जी नुमाइंदगी करे थो ऐं हीअ कॉलन समूरियुनि कतारुनि जी नुमाइंदगी करे थो। पाण ॾिसी सघूं था त हीअ उहा ई सिफ़ आहे जेका कढणु चाहियूं था। इन सिफ़ खे कढण लाइ रखंदासीं B नंढियुनि ॾिंगियुनि में
4 कामा कॉलन बराबरि आहे ख़ाली वॾियूं ॾिंगियूं ऐं एंटर कंदासीं। पाण ॾिसी सघूं था त तव्हांजे बी मां उहा सिफ़ निकिरी वई आहे जेका कढणु चाही पे। जॾहिं त वर्क स्पेस में तव्हांजे बी जी माप हाणे 5x7 बजाए 4x7 नज़र अची रही आहे। हाणे तव्हांजे मां मुतअदद सिफ़ूं कढणु सिखंदासीं। फ़र्ज़ करियो त तव्हांजे बी जी चौथी खां वठी आख़िरी सिफ़ ताईं सभु सिफ़ूं कढी छॾणु चाहियूं था। कमांड विंडो में टाइप करियो बी नंढियुनि ॾिंगियुनि में 4 कॉलन एंड कामा कॉलन। हीउ ॿुधाए थो त चौथीअ खां वठी आख़िरी सिफ़ ऐं हीउ कॉलन ॿुधाए थो त सभु कतारूं। पाण खे हिते तव्हांजे बी जी चौथी ऐं 5हीं सिफ़ नज़र अची रही आहे। यादि रहे त 5हीं सिफ़ आख़िरी सिफ़ आहे। इन्हनि ॿिनि सिफ़ुनि खे कढण लाइ पाण कमांड विंडो में टाइप कंदासीं बी नंढियुनि ॾिंगियुनि में 4 कॉलन एंड कामा कॉलन बराबरि आहे ख़ाली वॾियूं ॾिंगियूं ऐं एंटर दॿाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त तव्हांजे बी में बाक़ी रुगो पहिरियूं 3 सिफ़ूं बचियूं आहिनि जॾहिं त आख़िरी 2 सिफ़ूं निकिरी चुकियूं आहिनि। वर्क स्पेस में इन जी माप 3x7 नज़र अची रही आहे। हाणे पाण कमांड विंडो में टाइप करे 3 नवां तानिया मुतारिफ़ कराईंदासीं। हाणे पाण 2 तानियनि खे गॾाइणु सिखंदासीं। फ़र्ज़ करियो पाण तानिए सी ऐं तानिए डी खे अहिड़ीअ रीति गॾाइणु चाहियूं था जो तानियो डी तानिए सी जे साॼे पासे अची वञे। इन सूरत में नओं तानियो सी डी ठहंदो जंहिंमें तानिए सी ऐं तानिए डी जा क़दुर शामिल हूंदा। इन में सिफ़ुनि जो तादादु साॻियो रहंदो पर कतारुनि जो तादादु वधी वेंदो। जीअं त सी में 4 कतारूं आहिनि ऐं डी में 3 कतारूं आहिनि, तंहिं करे नए ठहंदड़ तानिए में कुल 7 कतारूं हूंदियूं। पाण हीअ कमांड इस्तेमालु करे सघूं था सी डी बराबरि आहे वॾियुनि ॾिंगियुनि में सी डी ऐं पोइ एंटर दॿाईंदासीं। तव्हां ॾिसी सघो था त नओं तानियो सी डी तानिए सी ऐं तानिए डी जो मेलाप आहे जंहिंमें तानियो डी तानिए सी जे साॼे पासे अची वियो आहे। पर छा पाण तानिए सी ऐं डी खे अहिड़ीअ रीति मिलाए सघूं था त तानियो डी तानिए सी जे हेठां अची वञे? इहो मुमकिन न आहे। इहो इन करे मुमकिन न आहे जो तानिए सी में 4 कतारूं आहिनि जॾहिं त तानिए डी में 3 कतारूं आहिनि। तंहिं करे तानियो डी तानिए सी जे हेठां अची नथो सघे। मैटलैब में तानिए डी खे तानिए सी जे हेठां आणण लाइ हीअ कमांड इस्तेमालु करे सघूं था सी डी 2 बराबरि आहे वॾियुनि ॾिंगियुनि में सी सेमीकॉलन डी। पाण एंटर कंदासीं ऐं मैटलैब पाण खे हीअ एरर मैसेज ॾेखारींदी डायमेंशन्स ऑफ मैट्राइसिस बीइंग कॉन्केटिनेटेड आर नॉट कंसिस्टेंट। इहो एरर मैसेज पाण खे इन करे ई नज़र आयो छाकाणि त ॿिन्ही में कतारुनि जो तइदादु मुख़्तलिफ़ आहे। फ़र्ज़ करियो त पाण तानिए सी खे तानिए ई सां गॾाइणु चाहियूं था। पाण तानिए ई खे तानिए सी जे साॼे पासे रखणु चाहियूं था। पर छा इहो मुमकिन आहे? इहो बिल्कुलु मुमकिन कोन्हे छाकाणि त तानिए सी ऐं तानिए ई में सिफ़ुनि जो तइदादु मुख़्तलिफ़ आहे। पर तानिए सी ऐं तानिए ई खे गॾाइण जो हिकिड़ो ॿियो बि तरीक़ो थी सघे थो। छा पाण तानिए ई खे तानिए सी जे हेठां रखी सघूं था? बिल्कुलु, छाकाणि त तानिए सी ऐं तानिए ई में कतारुनि जो तइदादु साॻियो आहे। इन लाइ पाण मैटलैब में हीअ कमांड इस्तेमालु करे सघूं था सी ई बराबरि आहे वॾियुनि ॾिंगियुनि में सी सेमीकॉलन ई। पाण एंटर दॿाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त ही आख़िरी जेके 4 सिफ़ूं आहिनि इहे तानिए ई जूं आहिनि ऐं मथियूं 5 सिफ़ूं तानिए सी जूं आहिनि। अॻु में पाण जेका RIA मुतारिफ़ कराई हुई उहा दरअसल सिट तरफ़णो आहे, मतिलबु त उन में सिर्फ़ु हिकु सिफ़ आहे ऐं 9 कतारूं आहिनि। पाण RIA खे कतार तरफ़णे में तब्दील करे सघूं था, मतिलबु त पाण उन जो ट्रांसपोज़ कढी सघूं था। ट्रांसपोज़ मालूम करण सां कतारूं सिफ़ूं बणिजी वेंदियूं आहिनि ऐं सिफ़ूं कतारूं बणिजी वेंदियूं आहिनि। मतिलबु त A जो ट्रांसपोज़ कढिबो त उन में 9 सिफ़ूं हूंदियूं ऐं हिकु कतार हूंदी।
ट्रांसपोज़ मालूम करण लाइ सिंगल कोट जी निशानी इस्तेमाल थींदी आहे। पाण मैटलैब जी कमांड विंडो में टाइप कंदासीं AT बराबर आहे A सिंगल कोट ऐं एंटर दबाईंदासीं। वर्क स्पेस अंदरि पाण खे फिरणो AT नज़र अची रहियो आहे, जंहिंजी माप 9/1 लिखियलु आहे, जॾहिं त A जी माप 1/9 आहे। हाणे ट्रांसपोज़ जो हिकिड़ो ॿियो मिसाल ॾिसंदासीं। पाण ॾिसी सघूं था त फिरणे B जी माप 5/7 आहे, मतिलबु त उन में 5 सिफ़ूं ऐं 7 कतारूं आहिनि। फिरणे B जो ट्रांसपोज़ यानी B ट्रांसपोज़ मालूम करण लाइ पाण कमांड विंडो में टाइप कंदासीं BT बराबर आहे B सिंगल कोट ऐं एंटर दबाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त जेके कतारूं हुयूं से सिफ़ूं थी वियूं आहिनि ऐं सिफ़ूं कतारूं बणिजी वियूं आहिनि। फिरणे BT जी माप 7/5 आहे। कंहिं आराईअ जी माप बदिलाइण लाइ मैटलैब में ट्रांसपोज़ खां सवाइ हिकिड़ो ॿियो बि तरीक़ो आहे, उहो आहे कमांड रीशेप। जीअं त RIA में कुल 9 अंसर आहिनि, आऊं इन खे 3/3 जे ताने में तब्दील करे सघां थो। मतिलबु त इन जा पहिरियां 3 अंसर पहिरीं कतार में अचनि, ॿिया 3 अंसर ॿीं कतार में अचनि ऐं आख़िरी 3 अंसर टीं कतार में अचनि। इन लाइ आउं कमांड विंडो में टाइप कंदुसि A बराबर आहे रीशेप नंढियुनि ॾिंगियुनि में A, वॾियुनि ॾिंगियुनि अंदरि 3 विथी 3। वॾियुनि ॾिंगियुनि अंदरि जेको पहिरियों 3 आहे उहो सिफ़ुनि जे तइदाद खे ज़ाहिरु करे थो ऐं जेको ॿियों 3 आहे उहो कतारुनि जे तइदाद जी निशानदेही करे थो। मतिलबु त हाणे पाण खे जेको मैट्रिक्स यानी तानियो मिलंदो उन में 3 सिफ़ूं ऐं 3 कतारूं हूंदियूं। एंटर दबाईंदासीं। पाण ॾिसी सघूं था त हाणे जेका RIA मिली आहे उन में 3 सिफ़ूं ऐं 3 कतारूं आहिनि। वर्क स्पेस में फिरणे A जी माप बदिलजी चुकी आहे। अॻु में इहा 1/9 हुई, जॾहिं त हाणे इहा 3/3 आहे। इन सां ई हीउ लेक्चर पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। जेकॾहिं तव्हांखे हीउ लेक्चर पसंदि आयो आहे त थम्स अप ॾियणु न विसारींदा। असांजूं वीडियोस ॾिसंदो रहण लाइ सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं कमेंट्स सेक्शन अंदरि पंहिंजी राय जो इज़हार करणु न विसारींदा।